तेरा भेद समझ में ना आया। तेरा भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। और भगवान, धन धन है तेरी कारीगरी। भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। इस रागनी लाइन की सबसे पहली महिला कलाकार है मैडम मंजू शर्मा जी। वो आई है, आप ताली बजा के उनका स्वागत करो। ये वो महिला कलाकार है, इन्हें देख के आज लेडीज कलाकारां की गिनती कोन्या कितनी होगी। अर ना तो इनते पहले लेडीज डरा करती भीड़ में जाण तै। सबका डेट खोल्या है, सबकी आदर्श है, गुरु माँ है। आपका स्वागत है, बहुत बहुत धन्यवाद। चलिए। अरे कौन सा भेद समझ में नहीं आया? वो बात खोली। भगवान दिखता कोन्या, अपने होने का एहसास कराता है। सुनिए के के कारीगरी उसकी। अरे हाथी इतना, हाथी इतना बड़ा बनाया, छोटी आंख लगाई क्यों? सूरज इतना गर्म करया भाई, चांद में शीतलता आई क्यों? अरे छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? छोटी सी कीड़ी के पेट में भारी गांठ लगाई क्यों? अरे टुकड़्यां ते मोहताज फिरे, दर दर का बण्या भिखारी क्यों? गद्दी पे बैठाया कोई, इतनी साहूकारी क्यों? उसी राह ते आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? उसी राह से आते एक धर्मी, एक अत्याचारी क्यों? अरे मीठा पानी नदी का है, करया समुंदर खारा क्यों? सांप के कान दिए क्यों ना, ओ बिना कान बेचारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया ते न्यारा क्यों? हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया से न्यारा? अरे हिजड़े पैदा क्यों होते हैं, ढंग दुनिया से न्यारा क्यों? किसे के लार फिरे टाबरां की, किसे के एक पिल्लर क्यों ना? सभी गगनचर पर वाले भाई, चमगादड़ के पर क्यों ना? अरे गूलर पे फल भुणगे आला, आता फूल नजर क्यों ना? गूलर पे फल भुणगे आला, आता फूल नजर क्यों ना? अरे गूलर पे फल भुणगे आला, आता फूल नजर क्यों ना? और कमाल कर दिया। या धरती इतनी बड़ी बनाई, शकल सभी की न्यारी क्यों? शकल सभी की न्यारी क्यों? मोर भोग कोन्या करता, अरे भोग करे संसारी क्यों? अरे कौए को, है कौए को तन्ने आँख दई दो, एक पूतड़ी डाली क्यों? कौए को तन्ने आँख दई दो, एक पूतड़ी डाली क्यों? कौए को तन्ने आँख दई दो, एक पूतड़ी डाली क्यों? एक कौए के दो आँख, पर पूतली एक दी, एक बै न्यून के देखेगा, एक बै न्यून के देखेगा। हर एक जीव ऐसा है, उसको आँख दी, पर उसके साथ उल्टा काम कर दिया। कौन सा? उल्लू को तन्ने आँख किसी के हाथ में अंगली, भगवन छह लगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? रात बनाई सोने को, चकवे ने रात जगाई क्यों? अरे किस तह में दुबकाई तन्ने मेहंदी के भीतर लाली। सीप को मोती बकस दिया, मणि सर्प को दे डाली। अरे भाट्या में तै हीरा लिकड़े, अजब बात देखी आले। भाट्या में तै हीरे लिकड़े, अजब बात देखी भाली। एक दुम्मे के दुम लंबी कर दी, दुम्मे के दुम लंबी कर दी। दुम्मा कहते साहब लंगूर बंदर को, दुम कहते पुंजड़ पूंछ को। दुम्मे के दुम लंबी कर दी, इतना वजन बढ़ाया क्यों? दुम की जगह करंट बिजली का जुगनू के चिपटाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? मेंढक ने के खता करी, बिना जुबा कहलाया क्यों? और दुर्बल क्यों खरगोश बनाया, दुर्बल क्यों खरगोश बनाया, शेर करया बलवान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान। सारी नदियों का पाणी मीठा है, नदी का पाणी। समुद्र में जाके पड़गी तो इतनी खारी होगी कि आप पे एक घूंट पाणी न पिया जा। एक सांप, कान कोन्या, फेर भी परमात्मा ने वो शक्ति दी कि बिना कान के भी सुन ले है। हिजड़े पैदा क्यों होते? एक कोयल, रंग काली, बोल सुरीला, परमात्मा ने कुछ न कुछ सोच समझ के यो फर्क करया होगा। अब घणकरे आदमी आज की डेट में न्यू कहेंगे, "रे मेरा यो फर्क कर दिया, मैं गरीब बना दिया, मैं अमीर बना दिया।" रोहतक में एक दिन प्रोग्राम हो रहा गुरुजी, मनोहर लाल खट्टर भाषण दे रहे कि भाई अब की साल हमारे हरियाणा ने 10 लाख मीट्रिक टन चावल उगाया है। चावल कितना? 10 लाख मीट्रिक टन। सारी पब्लिक ने ताली बजाई। दो बैठे, वे छो हो गए। वे दोनों भाई छो हो गए, गुस्सा हो गए, हाथ ला दिया खट्टर का, निमना ना, बेकार की बात मत करे। ओ खट्टर साहब की नजर चली गई दोनों पे। बोले, "भाई, थारे के दिक्कत है, सारी दुनिया ने हाँ भरी है, ताली बजाई है, समर्थन करया है।" एक खड़ा होकर बोला, "साहब, कितने टन हुआ है चावल?" बोला, "10 लाख मीट्रिक टन चावल पैदा करया है।" बोले, "म्हारी ओड़ ते चाहे 50 लाख कर दो, आपां तो रांडे हैं, किसी ने चार चावल म्हारे माथे पे कोन्या धरे।" तो सबकी इच्छा है, परमात्मा ने फर्क कर रखा है, उनने चार चावल नहीं मिले और देश ने 10 लाख मीट्रिक टन मिल गया। परमात्मा ने फर्क तो करा है, लेकिन फर्क भी सोच समझ के करया है। क्यों करा है, ये सुनने वाले के दिमाग पे जोर देने की बात है। और सुनो, परमात्मा ने के करया है। अरे कोयल को रे, कोयल को, एक कोयल को सुरमस्त बनाया, रंग बना दिया काला क्यों? नारद अर कपि सुने जन्म के, ऐसा ढंग निराला क्यों? जिंदगी भर ना, जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? जिंदगी भर ना खत्म होवे, मकड़ी के मुंह में जाला क्यों? अरे वो है चांद, वो है सूरज, मौसम न्यारे न्यारे क्यों? गर्मी और बरसात कहीं पड़ते हैं शीत करारे क्यों? मटर के दाणे में बतळा, घुणके ने पैर पसारे क्यों? अरे मटर के दाणे में बतळा, घुणके ने पैर पसारे क्यों? मटर के दाणे में बतळा, घुणके ने पैर पसारे क्यों? लोगो, एक अचंभा, ये बोल सबसे बढ़िया मुझे भी लगा, आपको भी अच्छा लगेगा। भाई, एक अचंभा भारी है, जीव कड़े ते आता है। एक अचंभा भारी है, जीव कड़े ते आता है। जन्म ते पहले माँ की चूची में कैसे दूध बनाता है, और हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है। हाड़ का पिंजर पेट के अंदर किस रस्ते पहुंचाता है। आँख, कान, मुंह, नाक लगाए, भीतर कड़े उजाळा था। ऐसा बड़ा स्थूल बना दिया, क्यूकर देख्या भाळा था। अर हाड़ मांस की देह बणाई, कड़े ते लिया मसाला था। हाड़ मांस की देह बणाई, कड़े ते लिया मसाला था। हाड़ मांस की देह बणाई, कड़े ते लिया मसाला था। अरे काम, क्रोध, मद, लोभ, मोह, जीव की गैल लगाए क्यों? अहंकार ने जगत के प्राणी बुरी तरह लुटवाए क्यों? अंधे, कोढ़ी, बहरे, गूंगे जीव नजर में आए क्यों? अंधे, कोढ़ी, बहरे, गूंगे जीव नजर में आए क्यों? अरे नीचे पाणी, ऊपर धरती, क्यूकर इसे टिकाया है? ढूंढा घर न मिल्या हवा का, यो पंखा कड़े चलाया है? अरे रेतीला मैदान कहीं, ऊंचा पर्वत लहराया है। रेतीला मैदान कहीं, ऊंचा पर्वत लहराया है। सोना चांदी अबरख लिकड़े, कहीं लोहे की खान हुई। सोना चांदी अबरख लिकड़े, कहीं लोहे की खान हुई। पेट्रोल धरती में तै लिकड़े, देख अकल हैरान हुई। पेट्रोल धरती में तै लिकड़े, देख अकल हैरान हुई। अरे एक भूमि जब रची एक ने, क्यों ना एक समान हुई। एक भूमि जब रची एक ने, क्यों ना एक समान हुई। ओ हंसते बोलते, हंसते बोलते पता चले ना, जीव कड़े रम जाता है। ले जावणिया कौण इसे, अरे कौण कड़े ते आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, ना भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, ना भेद समझ में आता है। धन्य प्रभु प्रभुताई तेरी, ना भेद समझ में आता है। कह रतिराम ऐसा न जो करता, रतिराम ऐसा न जो करता, रखता तन जहान। धन धन है तेरी भगवान जी, तेरी कारीगरी भगवान। और भेद समझ में ना आया, भेद समझ में ना आया, तेरी अजब निराली शान। धन धन है तेरी कारीगरी भगवान जी, धन धन है तेरी कारीगरी भगवान।